नमस्कार दोस्तों, सिटी फोकस एंटरटेनमेंट चैनल में रवा सबके बहुत बहुत स्वागत बा। सितारा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर धूम मचावे खातिर प्रिया पांडे के नया ऑडियो गाना जलवा बरकरार रही रिलीज हो गईल बा। एह गाना के मीडिया पार्टनर बा सिटी फोकस एंटरटेनमेंट, डिजिटल संभालत बाड़े गिरजेश गुप्ता, आ पोस्टर डिजाइन कैले बाड़े नीरज कश्यप। एह गाना के प्रोड्यूसर खुद प्रिया पांडे बाड़ी। एह गाना में मधुर आवाज देहले बाड़ी साधना सरगम आ प्रिया पांडे। एह गाना के प्यारा प्यारा बोल लिखे बाड़े चित्रांगद मिश्रा, आ म्यूजिक के सजवले बाड़े भरत चौहान। गाना के रिकॉर्डिंग आ मिक्सिंग मंत्रा स्टूडियो मुंबई में कईल बा। प्रिया पांडे बतवली की बहुत जल्दी एह गाना के वीडियो वर्जन भी रिलीज होखे वाला बा, जवन दर्शकन के खूब पसंद आई। रउआ सभी गाना सितारा एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पर जाके देख सकत बानी, लिंक डिस्क्रिप्शन में मिल जाई। ऐसे ही मजेदार आ ताजा खबर खातिर जुड़ल रहे एस सिटी फोकस एंटरटेनमेंट चैनल के साथ। चैनल के लाइक, सब्सक्राइब और शेयर करे के ना भूली। धन्यवाद।